सलात वस्सलाम अलैका या रसूलुल्लाह, सलात वस्सलाम अलैका या हबीबुल्लाह, सलात वस्सलाम अलैका या रहमतल लिल आलमीन। मलफूजा शरीफ में नक़ल आहे हज़रत पीर रोज़ रहमत जन फरमायो त अकेलो ताम न खाइणु घुरिजे बल्कि घणनि सां गॾिजी खाइणु घुरिजे। हदीस शरीफ़ में आयल आहे त अल्लाह तबारक व तआला फरमायो आहे त जेकॾहिं 2 माण्हू गॾिजी खाईंदा त टियों उन्हनि सां कुदरत जो हथु गॾु हूंदो, जेकॾहिं 3 गॾिजी खाईंदा त चौथों उन्हनि सां कुदरत जो हथु हूंदो। सलात वस्सलाम अलैका या रसूलुल्लाह, सलात वस्सलाम अलैका या हबीबुल्लाह, सलात वस्सलाम अलैका या रहमतल लिल आलमीन। मलफूजा शरीफ में नक़ल आहे त हज़रत पीर रोज़ रहमतुल्लाह जन हदीस शरीफ में नक़ल इरशाद फरमायो त हज़रत रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त ज़माने में आलिम अमल वारो ऐं फ़क़ीर सब्र वारो ऐं शाहूकार सखावत वारो ऐं बादशाह इंसाफ़ वारो हुजे, उन ज़माने में ज़मीन जी पुठी भली आहे। जेकॾहिं उन जो उबतड़ आलिम बेअमल ऐं फ़क़ीर बेसबर ऐं शाहूकार बख़ील ऐं बादशाह ज़ालिम हुजे त उन वक़्तु ज़मीन जो पेट भलो आहे। सलात वस्सलाम अलैका या रसूलुल्लाह, सलात वस्सलाम अलैका या हबीबुल्लाह, सलात वस्सलाम अलैका या रहमतल लिल आलमीन। मलफूजा शरीफ में हिकु नक़ल आहे त अब्दुल ख़ालिक फ़क़ीर बंदर मॾई जो रहंदा नक़ल करे थो त लिगारी क़ौम जे हिकु फ़क़ीर दरगाह मुबारक ॾांहुं आयो थे। वाट ते ॿुधाईं त हज़रत पीर साईं क़ुद्दुस रहमतुल्लाह जिन सफ़र ते उसिरिया आहिनि। जॾहिं खोड़नि जे शहर में पहुतो तॾहिं कंहिंखां पुछियाईं त असांजो इमाम कहिड़े तरफ़ सफ़र ते चढ़ियो आहे। इहा ॻाल्हि शहर जे मुलनि जे कननि ते पहुती त उन्हनि फ़तवाऊं लिखियूं त पीर साईं जन जो हिकु फ़क़ीर हीअं चवे थो त पीर साईं पाण खे इमाम था सॾाइनि, सो त नाजाइज़ आहे। आस पास वारनि आलमनि उन्हनि ते महरूं बि हयूं। पोइ उन्हनि आलमनि जो लिखियलु काग़ज़ जॾहिं मखदूम अब्दुल वाहिद सिविस्तानी रहमतुल्लाह अलैहि खे पहुतो तॾहिं हुन लिखियो त हिन सूरत में पीर साईं जन खां इमामत जी दावा साबित न आहे, मगर आम माण्हू पंहिंजे एतिक़ाद जे करे इमाम चवनि था ऐं पीर साईं जन सैयद आहिनि, उन्हनि खे क़यामत ताईं इमामत जो वर्सो मिलियल आहे। जेकॾहिं पाण ख़ुदि इमाम चौराइनि तॾहिं बि बेशुबा जाइज़ आहे। पोइ इहो मामिलो जॾहिं पीर साईं जन खे पहुतो तॾहिं पाण मुल्की फरमायाऊं त हीउ बि आलिम हो, हू बि आलिम, पर सम्झ में तफ़ावत आहे। ऐं फरमायाऊं त मस्जिद जो इमाम अगरचा घटि क़ौम मां मसलन कोरी मोची हुजे त बि उनखे इमाम चवंदा आहिनि ऐं चइबो त इमाम आयो आहे ऐं इमामत करायई। अगरचा जमायत थोरी हुजे त बि उनखे इमाम चवणु जाइज़ आहे। सुभान अल्लाह जो बुज़ुर्गनि जी सम्झ एसी ताईं बि न पहुती। सलात वस्सलाम अलैका या रसूलुल्लाह, सलात वस्सलाम अलैका या हबीबुल्लाह, सलात वस्सलाम अलैका या रहमतल लिल आलमीन। हाजी अहमद फ़क़ीर टालपुरा खां नक़ल आहे त हिकु भेरे हज़रत पीर साईं क़ुद्दुस रहमतुल्लाह जन सफ़र दावत ते तशरीफ़ वठी थे विया। रस्ते ते वाट ॾेखारींदड़ जो मथो फिरी वियो ऐं वाट भुलिजी वियुसि। पाण ॿिए रस्ते खां जॾहिं मंज़िल ते पहुता त फरमायाऊं अल्लाह तबारक व तआला वलियनि खे भुलिजण खां महफ़ूज़ रखियो आहे ऐं ज़मीन वलियनि जे इश्क सबबि हर वक़्तु ख़ुदा पाक खां वलियनि जी ज़ियारत लाइ पिए दुआ घुरंदी आहे। तंहिं करे अल्लाह ताला पंहिंजे वलियनि खे उन ज़मीन जे शौक़ लाइ ओॾांहुं मोकिलींदो आहे। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह, सलातु वस्सलामु अलैका या हबीबुल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतल लिल आलमीन। मलफूजा शरीफ में नक़ल आहे हज़रत पीर साईं रोज़ रहमतुल्लाह जन फरमायो त जंहिंजो कंहिं ते कर्ज़ हुजे ऐं हू हिजाब करे कर्ज़ी खां न घुरे त उनखे अल्लाह ताला हर रोज़ उन कर्ज़ जेतिरो अजर अता फरमाईंदो। तंहिं करे उनखे घुरिजे त कर्ज़दार खां कर्ज़ घुरण में नरमी करे। हिन हक़ीक़त ते हिकु हदीस शरीफ़ बयानु फरमायाऊं त क़यामत जे ॾिहाड़े कंहिं शख़्स जो हिसाब थींदो ऐं चङा कम उन जा ज़ाहिर न थींदा, पोइ अज़ाब जो हक़दार थी पवंदो। मगर उन में हिकु आदत हुई त पंहिंजे कर्ज़दार खां हया जे करे कर्ज़ न घुरंदो हो। पोइ अल्लाह तबारक व तआला जे दरबार मां हुकुम ईंदो त हीउ शख़्स दुनिया में हयादार हुयो ऐं हीउ अल्लाह तबारक व तआला जी हया जो वक़्तु आहे, तंहिं करे उन शख़्स खे छुटकारो ॾियो।